भाई, गजब दिन हो गे रहिस तुंहर घर डहर नी गे रहेंव। हव का? मैं केहेंव चल, आज दाऊ जी अउ दाई ला एक नजर देख लेहूं कइसे कहिके तोहरे घर डहर जावत रहेंव दाई। घनश्याम, त मैं तो मंदिर म पूजा करे जात हूँ बेटा। पूजा करे बर जात हस? हाँ। तोला तो मुलाकात हो गे दीदी। हाँ घनश्याम। अउ दाऊ जी तो घर में होही ना? हाँ, दाऊ जी के बात लगे हे घनश्याम। हाँ भाई। वो तो यार 7 महीना हो गे हे। मैं रायपुर जात हूँ शांति अइसे कहिके गे हे। अभी तक के ओकर पता नहीं हे बेटा हो। दाऊ जी घलो घर में नहीं हे? नहीं हे घनश्याम। दाई, जे दिन दाऊ जी रायपुर ले आ जाही दाई। हाँ बेटा हो। एक कनी खबर कर देबे। आके एक नजर देख के चल देहूं दाई। देख फेर दाई घर आ जाबे, मत भुलाहू बेटा। नहीं भुलांव दाई, नहीं भुलांव। ले खुशी रह गा। शेरा वाली माँ, जोता वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए, तुम्हारा हाथ उनके पाए। आज तुम्हारे भक्तजनों पे आए, तुम्हारा हाथ उनके पाए। अम्बे रानी जय हो, महारानी जय हो, दुर्गा रानी जय हो। हे माँ, तोर तो पूजा करत आज मोला कई बछर तो होगे माँ। माँ, फेर तेहा आज तक एक गरीबिन ला नइ चिन्हेस माँ। माँ, एक बार तो मोर कोरा म ते बच्चा खेला दे ना माँ, खेला दे माँ, खेला दे माँ। शेरों वाली जय हो, महारानी जय हो, दुर्गा रानी जय हो। बोलो शेरा वाली मैया की जय। तोर मंदिर के दिया ह दाई कइसे हे? कइसे हे? तोर मंदिर के दिया ह दाई कइसे हे? कइसे हे? नाचा देखइया मन बढ़िया चुपले बइठे हे। शेरा वाली माँ, जोता वाली माँ। हे माँ, ये पूजा के करइया अउ ये हार के चढ़इया ल माँ, ते धन देबे, दोगानी देबे, रुपया देबे, पइसा देबे, सोना देबे, चांदी देबे, फेर एक ठा चीज भर झन देबे माँ, ओला लइका भर मत देबे माँ। शेरों वाली जय हो, महारानी जय हो, दुर्गा रानी जय हो। दीदी वो। भाई, तोरे सुरता ल करत रेहेंव रे। जब ले मैं हा घर में आथूं, अउ कहा दे रथस मोला ओ। मोला ओ। मैं तो तोर सिवा मोर घर में अउ कोन हे गा? दीदी खाली नहीं हों, धरे हवं। ए भाई, का धर के लाय हस एमे गा? देख रे दीदी ओला ओ। आई त का चीज हावे? चल ना दीदी ठेला म जाबो। आई। पान बना के खाबो ओ। आई त भाई का बात कर रे? अउ तोर मोर विचार होही कोनो डहा भगाबो। दाल नहीं तो कोन हा पर के बड़का दीदी ल ओसने कथे रे? मारथे भाई अपन। मारथे भाई करत हस अउ। घेरी बेरी मारत हावे, अब ये मुकेश हा साहत हे। साहत हे। मोर भाई, सही बात हे गा। नाचा के देखइया मन हा डौकी डौका कहात हे। बताओ तो इससे लगथे तोला रे। दीदी वाह। दीदी वो, दीदी वो करत हे। मत मार ना दीदी। अइसे चटले तो हुद डाल दिया वो। काहे? ते घुसिया जाथे दीदी। कइसे नहीं घुसियाहूं मुकेश? भाटो रायपुर गे आज 7 महीना हो गे। भाई, ओला तो 7 महीना हो गे। अब भाटो कइसे नहीं आवत हे कहिके, ओकर सुरता म त चुप्पे चाप रथे दीदी। त कइसे करूं मोर भाई? ओकरे सेती तोर से मजाक करत हंव दीदी। मुकेश। हाँ। ते ह जानत हस ना मोर भाई। काला? हमर माँ बाप के अपन भाई अउ बहिनी हमन दू झन रहिन। हाँ दीदी। ना जाने मोर छोटे भाई हा बचपन से कते दुनिया में निकल के चले गे। हाँ दीदी। ओकर अभी तक के कोई पता नहीं मोर भाई। हाँ। कोन जाने मोर छोटे भाई कते हालत में होही तेकर पता नहीं। हाँ दीदी। उही पाय के मैं तोला मोर घर में अपन भाई समझ के लाय। सही बात हे दीदी। मुकेश, अगर तोला कहीं चीज के कमती होत होही ना, ते हमर घर से निकाल के ते ले जा सकथस मुकेश। तोर रहत ले मोला कोई चीज के कमती नहीं दीदी। सुनत हस ना? हाँ। ते ह तोर भाटो के याद करत रहे। हाँ दीदी। मुकेश, सरपंच भैया बिहने के हमर घर में आइस गा। अब का कहत हे दीदी? तोर भाटो लवइया हे, से कहत रहिसे। दीदी, मैं भाटो लाए बर बस स्टैंड जावत हंव दीदी। हाँ, ते बढ़िया से घर में खाना बना के रखबे दीदी। आई, ते मोला खाना बनाए कथस मुकेश। त कइसे करबे वो? ते ह जानत हस ना। काला? बेरा हो गे हे मोर पूजा करे के तेला। पूजा? करे। रात दिन पूजा, पूजा, पूजा। आई। मैं कथंव वो, पूजा करना छोड़ दे, अबे नरियर हे तेला फोड़। ओहो, ते कइसे गोठियाथस मुकेश? दीदी, हाँ? हम एकर पूजा करबो ते हमर घर के बुता ल कर दिही। आई, ये टूरा ल का हो गे वो? माँ, हमन दीदी सन तोर पूजा करत हन, जा हमर घर के सफा काम ला करबे ते। ये मुकेश। दीदी। का हो गे मोर भाई? ना तो ये कोई ल कहीं दे सके, ना कुछ कर सके। फालतू पूजा करथस, तोला भ्रम हे। मुकेश। हाँ। तेहा देवी देवता ल मांगबे भाई। हाँ। वो हा जरूर दे देथे गा। देथे? दे देथे मोर भाई। माँ, तोला दीदी देथे किहिस माँ। ये टूरा काला मांगही वो? ते महूं ल देबे ना माँ। हे माँ, ते मोला दू प्लेट गुपचुप दे दे दाई। हाँ, गुपचुप वाले। भाई रे, वो तो जेन चीज ला देथे, सब पर फाड़ के देथे मुकेश। दीदी। वो हा ये नजर में नहीं दिखे मोर भाई। तोला माँ ऊपर अतका विश्वास हे? मोला विश्वास हे मुकेश। तोला मैया में अतका विश्वास हे दीदी, त ते पूजा कर, मोला अइसन देवी देवता में कोई विश्वास नहीं। मुकेश, तोर भांटो बस ले उतर के देखत होही। हाँ। जानते साइकिल ला निकाल ले अउ तोर भांटो लाय बर। मैं जाथों नहा के पूजा करे बर गा। ठीक हे दीदी, आज मोर भांटो आवत होही संगवारी, अउ हमरो पूछइया भइया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भइया कोनो नइ हे। हमरो पूछइया भइया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भइया कोनो नइ हे। गोरी नइ हे, काली नइ हे, सुन नइ हे, मोटियारी, जिंदगी के संगवारी नइ हे। गोरी नइ हे, काली नइ हे, सुन नइ हे, मोटियारी, जिंदगी के संगवारी नइ हे। अउ रांध के देवइया कोनो नइ हे गा, हमरो पूछइया भइया ले देखे, मैं ह शांति ला फोन करके बता रहे हूँ, बस स्टैंड में उतर, मुकेश ला मोला लेगे बर आबे कहिके। अभी तक के वो टूरा के दउहा नहीं हे। हो सकथे शांति अपन सुरता ला भुला गिस होही, मुकेश ला नहीं बताइस होही। लेकिन मैं जांव त जांव, काकर संग जांव भैया? ना, चलो ये भैया, ना दिखत हे। मोला घर जाना हे अउ लिफ्ट लेके मोला अपन जाना हे। कहाँ गिस हो? वाह, भांटो, बाबर थे काय? बैग ला दे, दे, दे। कस रे? काय? मैं तोर कतका जान के इहाँ इंतजार करत हूँ। महूँ तो अब्बड़ जान के देखत हूँ। मोला कतका जान के देखत हस रे? हाँ। अरे मैं 8 बजे के इहाँ बइठे हूँ। अउ मैं ह नौने पाव का हूँ मैं। तोला कहे ला आथे त कहे का, नहीं त मत कह। कइसे का? अरे ओला 8:45 कथे। अच्छा, अच्छा, अच्छा। ते कहाँ रहे? मैं सैलून में दाढ़ी बनात बइठे रहेंव। अब मैं तोला रेलवे स्टेशन के बाथरूम ले खोजत हूँ। वाह रे परलोखिया, का मैं बाथरूम में तोर इंतजार करहूँ रे? ए भांटो, ते मोर बर का लाहस गा? वाह, ते का मंगा रहे? तोला मोबाइल मंगा रहे हूँ। वाह, स्क्रीन टच ला हूँ तोर बर। अइसे ना? हाँ। ओइसने नहीं भांटो। हाँ। हमर घर तोर बहिनी स्क्रीन टच वाले रहे गा। अच्छा। अइसे टच करूँ ना, अइसे पाँच छह कूदे। ए! मोर बहिनी के बारे में ते हा गलत मत बोले करे। बाते में निकाल के भांटो। अउ का लाहस ते? तोर बर एकदम जींस पैंट ला हूँ। अउ? एकदम हाफ वाले कुर्ती ला हूँ। मैं हा ये पैंट अउ ये शर्ट ला ते पहिन, कभी भी मंगाथों त मोर मनपसंद से ते लाबे नहीं करते भाई। अरे आजकल के फैशन हे बाबू, दुनिया भर जींस सब पैंट। अरे मैं हा जींस पैंट ला पहनूं त गांव वाले मन मोला हाँसही, अउ तोला मंगा रहे ते, ते लाबे नहीं करे। का मंगा रहे? तोला मैं हगीज मंगा रहे हूँ। कहाँ के धोखा? अरे हगीज ला नान नान लइका मन पहिरथे। मोर पर नहीं जमे? नहीं जमे थोड़ा। चल भांटो, चल। चल घर में चल। हमरो पूछइया अरे मोर भांटो आगे जी, कुर्सी लगाहूँ जी, कुर्सी लगाहूँ। बइठ भांटो। ला रे, ला रे। ए भांटो। काय? हव का, रायपुर में अब्बड़ गाड़ी मोटर चलथे? वाह, बिकट गाड़ी मोटर चलथे रे। ना, त महूँ इसने कहत आत रहेंव ना, त पांगरी के मन का कथे, तोर भांटो दोबला हे का हे? पांगरी के मन? हाँ। मोला दोबला कहि दिस? हाँ। अरे गांव के कहत लगे अतिक जड़ दाऊ। हाँ। आज मोला दोबला कहि दिस? त मैं केहेंव, हमर भांटो कथे रायपुर में गाड़ी मोटर चलथे, त तुमन तो अइसन कथो, त तुही मन बताओ कामे चलथे। त कथे, "जतिक गाड़ी मोटर हे ते हा डामर रोड में चलथे," कथे। त डामर रोड में चलही नहीं, त घर कुरिया में चलही रे। त तिही त रायपुर में चलथे केहे हस। रायपुर शहर के डामर रोड में चलथे। अच्छा। अरे मुकेश। ओए? कस रे? मैं अब्बड़ जान होगे मोला आय। हाँ। अब घर हमर कइसे सुन्ना सुन्ना लगथे रे? हाँ, मैं जान डरेंव। दीदी नहीं हे ते बाग तोर लगत हे सुन्ना सुन्ना। सुन्ना सुन्ना। दीदी नहीं हे ते बाग घर सुन्ना सुन्ना कहत हस। हाँ। सही बात ला बोलेस मुकेश। आज घर में तोर दीदी नहीं हे, मोला बहुत बड़े सुन्ना लगथे रे। हाँ, हाँ। घर में आज नारी प्राणी नहीं रही तो घर के संभलैया नहीं हे रे। सही बात हे भाटो। नारी बिगर हमर घर सुन्ना हे। हाँ। तोर दीदी कहाँ गे हे रे? वो नहाय बर गे भाटो तरिया। जल्दी बला के ले आ। हाँ, हाँ। आवो ये दीदी वो। आना भाटो आगे हे वो। शरीर के दुखी ला कोनी ला बताओ। कोनी ला बताओ। आना वो। वो तो रोना परे ते। मैं हा का करहूँ, तुहर कुम्हड़ा नी फरे ते। तोर रोना परे ते मोर शरीर कइसे लगत हे, मैं जानहूँ रे। चोट्टी, नहा बर गे रहे तरिया, अउ काकर कुम्हड़ा चोरा के धरे हस, अउ कोई मत जाने के कोसकिस, कोसकिस। ते कइसे लगथे? तोर भाटो अइसने ही। भाटो आगे हे, अउ सफा भात ला कुकुर खा गे हे। ये दई, त तुमन काला खाहू रे? परई चांटबो अब। परई वाले। चल, भाटो आगे हे, चल। पाँव परत हों मुकेश के भाटो। खुशी रह शांति, खुशी रह। ए भाटो। काय? ई तो हे का हमर घर दीदी। त का मैं नहीं जानत हूँ। त बता त भूल जाना। जानो मानो वाला नेवानी लेवाक लात हो, तैसे इस्ता हमर घर दीदी कहाथे वहाँ रे। अरे मैं जानत हों रे, तोर दीदी हे तेला। ये मुकेश, ओए। जानते चाय बना के ले आ। हाँ दीदी, हाँ। मुकेश के भाटो। काय शांति? तुमन हा जिही तन जाथो, उही तन एकदम से मिटका के रहे रथो। तुमन ला एको कनी घर दुआर के, खेत खार के संसो फिकर रथे कनी रहाय। ते हर कइसे गोठियाथस शांति? त कइसे नहीं गोठियाहूँ दाई? आज मोला ये घर दुआर के पूरा संसो फिकर हवे। हाँ। अउ ये मोर पानी बस्ती के मोला संसो फिकर हवे। हाँ या। चार जगह के बैठइया उठइया, ये गांव के दाऊ हरों मैं। हाँ। तैं तो जानत हस ना? जानत हूँ। ये दे तरिया खाले में हमर 5 एकड़ रजिस्ट्री। 5 एकड़ बचे रहिसे। रजिस्ट्री नहीं होय रहिसे। नहीं होय रहिसे। वही रजिस्ट्री कराए बर कहिके मैं रायपुर गए रहेंव। आई, त काम ह तो होगे ना? बिल्कुल काम बनिस हे, काम बना के मैं रायपुर से वापस आत हूँ। मुकेश के भाटो। का होगे शांति? आई, तुमन तो जानत हो सियान। हाँ। दई मैं माई अम्बे के कब से पूजा करत आत हों तेला। तैं तो मोर घर में तब से माई अम्बे के पूजा ल करत हस शांति। सुनत हस ना? हाँ। फेर कोन जनी दाई कइसे तो मोला 9 महीना होत हे मुकेश के भाटो। मोर शरीर ह कइसे तो गरू गरू लगत हे यार। अरे ओ मुकेश! ओए! आ तो रे, आ तो रे। ओए! काय? काबर बोला हो? अरे मैं चिल्लात हूँ मैं। अरे ते बोला आज भाटो, अब मैं वहाँ डहा बोला के वहाँ डहा चल रहे हूँ। कस रे? हाँ। मैं तोला ये पूछथों। हाँ। आज रायपुर शहर मोला कै दिन होगे? 7 महीना होगे। 7 महीना होगे। हाँ। अउ अभी मैं रायपुर शहर ले आवत हूँ। हाँ। तोर दीदी मोला उटपुटांग शब्द बोल दिस। का कह दिस का? कइसे तो मोला 9 महीना होगे, गरू गरू लागत हे। त तोर हाथ कहींच नहीं दिखत हे। का मोर बात ला कहात हे रे? का करे ता? तोर दीदी कहात हे। गरू गरू लगत कहात हे। ता? मरन दे, मरन दे। हबक चबक खाही त गरू गरू नहीं रही का गा? खबरी ते हे। हाँ, काला खा हे। काला खा। मेला होत रहिसे, मेला होत रहिसे, जलेबी वाले आय रहिसे, 5 किलो जलेबी ले हे, एके झन खा हे। बदहजमी चीज मीठा मीठा खा हे, पचत नहीं हे, ऊपर गरू गरू लगत हे, मरन दे ओला। ए, तोर दीदी एके झन हे, ते मरन दे कथस रे। हाँ। ते दुनिया दुनिया में जाथस, बहुत झन ला अच्छा दवाई बताथस। हाँ। ते दवाई बता रे, ओला खवाबो। अनपचक के? हाँ। अरे जोंधरा बुट्टा ल भूंज ले। भूंज ले। ओला पीस ले। पीस ले। अउ चाहा बना के थोड़ा हम करके ओई। आई, कोन ला ठोड़हा म पियात हो गा? भांटो ल वो। बीमारी तोर दीदी ले, हम भांटो ल पियाबे रे। मुकेश, ओसन बात नोहे मोर भाई। कइसन हे दीदी? मैं तोला बात बताहूँ ना गा। हाँ, हाँ। ते तो एकदम से खुश हो जाबे रे। कहू? गौकी भाई रे। ले भर बता। आई हमर घर तो फूल फुलइया हे मुकेश। तब ओला महूँ जानत हूँ। नहीं ते कइसे नहीं जानबे गा? कइसे? अरे भाई, मोर मेहनत रंग लाथे उहाँ, हाँ। मोर मेहनत करे हों तब वइसे कइसे नहीं फूलही? तब भी। संझा बिहनिया पानी रुतोत हूँ। आई? तब वो फूलही नहीं का डोहरू डोहरू रही वो। ओहो, ओ डोहरू वाले बात ल थोरे कहत रे। कइसन वाले कथस ओ? आई हमर घर तोर भांचा नहीं तोर भांची अवइया हे गा। कहू? गौकी भाई रे। तब वो मन हा मोटर में चढ़ के होही ना। मोटर में चढ़ी रे। एला कइसे ढंग के समझाय तइसे लगथे वो? त समझे के लिए गोठियाहू त समझबो भाई। अरे तोर दीदी कहाथे। का? भांचा नहीं ते तोर भांची आही कहिके। अच्छा, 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 अच्छा। नहीं जानस रे? हाँ, हाँ। हमर घर तोर दीदी कहाथे खुशी खुशी में गुड्डू नहीं ते गुड्डी अवइया हे। त तुमन बैगा हरो ना? आई। त का बैगा मन चाउर ल बिचारथे तहन जान डारथे? नहीं, अब तुही मन कहाथो, गुड्डू आही नहीं ते गुड्डी। गुड्डू आही नहीं ते गुड्डी। अउ कोई ढोढ़िया पिला आ जाही ता? ए जना रे। मारथो अउ बोलाथो। मार खाए के लिए काम करथस। चल ना भाई, ते मोला बस बैठार के आबे मुकेश। काबर? मैं हॉस्पिटल जाके अब मोर शरीर के चेक करवा के आतेंव भाई। एकर इलाज करहूँ कथस? हव गा। त अइसन के इलाज तो मैं कर डारथों। भांटो, मैं पांगरी में कहीं नहीं सात-आठ झन के निपटा हों अइसन वाले। अइसे? हाँ। त हमर घर में बैगा हे त का चीज के कमी हे? जल्दी निपटा। ये दे। जल्दी। मैं दवाई बतात हों, हाँ। तुमन भिड़ा लूहू। मैं जल्दी लाहूँ। तीन ठन चिचोल बीजा। ओला तो बीन के ला डारहूँ। चार नग बारीक वाले जीरा। मैं दुकान ले ला डारहूँ। अउ तीन ठन घुरुवा के ये मोट के गोबर कीरा। ये सही। ओला तो मैं खन के अभी लाहूँ रे। त ओला कइसे करबे ते रे? वो तीनों मिला के भुक भुक ले कूटना हे। अउ तीन ठन गोली बना के खा के चुप्पे चाप सुतना हे। त ओला कोन खाही? ओला मैं खाहूँ। त ते खाबे। अरे दीदी खाही गा, दीदी हा। ले भाई, मैं खाहूँ गा। वो गोली खा के ते कोई पचा डरे दीदी। हाँ ना मुकेश। चाहे 8 के रहे वो। आई। चाहे 10 के रहे दीदी। हाँ मोर भाई। चाहे पूरा पूरा 11 के रहे वो। ओहो, कइसे हो जाय मुकेश? पहाती। हव गा। 4 बजे के होत ले। हाँ मोर भाई रे। खसल के तैयार। वाह रे, वाह रे बैगा, कौने काल में चौथा परन में मोला भगवान चिन्हे अउ खसल के तैयार कहत हे। वाह रे, वाह रे, अइसन में नहीं बने ते कनो भी नहीं। एक काम कर। काय? जा तो दाऊ जी ल बोलबे। काला? ट्रैक्टर ला लही, ट्रैक्टर ला। अरे ट्रैक्टर में कहाँ जाही? तोर दिमाग खराब हे? कामे जाही? अरे भैंसा में बैठार, सींग ला धरा, भैंसा ले कोर दे, भग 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 भग। हाँ, तोर दीदी भैंसा में बढ़े रे, तान गाँव वाले मन देखी तान का कही रे? तीन सकरात जात कही। तीन सकरात जात। अरे एक काम कर तो, 102 फोन लगा जल्दी रे। अरे कहाँ 102? वो भगा गे 102 हे। मुकेश, हाँ। एक काम कर, तैं तोर दीदी ला धीरे बांधे ते बस स्टैंड तक के ले। चलो। आ वहाँ बैठा रहे। आगेस रे? आगे? बैठिस? नी बैठिस। मैं तोला कानो कान समझा के भेजे रहेंव। त महूँ तोला बार बार केहेंव गा, बस में बैठ वो बैठ, नी बैठिस। त का में बैठिस? वो सीट में बैठिस। त वही ले नी कहस रे, बस के सीट में बैठ के चल दिस कहिके। अब कस रे, हाँ? ये गांव के मितानी ला बताते नहीं बता। रोमिन ला केहेंव जाबे वो कहिके। रोमिन ला? हाँ, हाँ। फोन लगात रे, मोर जीव लबर तबर होत हे। ओके, होय, होय। लगा जल्दी फोन लगा। आई दाऊ जी, दाऊ जी। आई पाँव परत हँव दाऊ जी, पाँव परत हँव गा। खुशी रह, खुशी रह। आई गुड्डू आगे दाऊ जी, गुड्डू आगे गा। खुशी रह, खुशी रह। का? आई गुड्डू आगे दाऊ, गुड्डू आगे गा। क्यों? आई तो। मर जातेंव दाई। मरी जा। अंधरी। ढेर जा खा। अबे कहीं। अउ करहत जोर से पिचकोले हस वो। ये दे पिरात हे, देख, दे, दे, दे। अइसन मत पिचकोले कर वो। अई ले गा, नहीं पिचकोलों गा। अउ नहीं तो उहिल पूछ लेते नहीं वो। अई काला। एक घाव पिचकोलन देबे कागा कथे। तार दई। हमर मन लगती तले पिचकोल ले कतेन। ए वो। अई काय गा? ए, तोर कोन गांव बिहाव होहे वो? तार दई, अभी तो मोर बिहाव नहीं होहे गा। ना। हव गा। ता काकरो घा पैठू कूदे होबे। तोर थोथना। नी कूदे हस वो? अई नी कूदे हों गा। ता तोला के साल चलत हे वो? अई मोला के हे गा? हाँ? अई अभी तो मोला 16 साल चलत हे गा। वाह, त निच्चट केंवची हस वो। ये तो बने ढंग के जुरे घलो नहीं हे, नख गड़त हे। ता ये बता, ना तो तोर बिहाव होहे, ना काकरो घर पैठू कूदे हस, त 16 साल के कुंवारी टूरी कइसे लइका हो? थोथना होय, जसने पा तसने का दोबला मारहूं, देख डारबे। ये लइका मन का होई हे, हाँ। हाँ। ये लइका मन का होई हे, खुद बताही, हाँ, का बता सकते? अई, महूं कहाथों गा, गुड्डू आगे कहिके गा। त महूं कहाथों ना। अई, त ये बात ह मोर नो हरे गा। काकर ए वो? अई, तोर दीदी गुड्डू आगे गा। मोर दीदी गुड्डू आगे। अई त? अब ते मोरे आघू बमचिक बमचिक नाचत हस। तोरे का? जुग जुग जी तोरे लाला की का नानचुक लइका ल अइसने झुलाथे गा? त नानचुक लइका ल अइसने नहीं झुलाबे, त अइसे भवा के अई, मैं वइसे नहीं कहूँ गा। हाँ। अई, ये तोर भांचा हरे गा, भांचा। हाँ। अई, अई। तोर भांचा ल मारत हस न गा? हाँ। अई, तोला भद्र पाप होही। ए, पाप। हाँ। पांगरी के टूरी मन ला आई आई कहे नहीं आय हो। आई, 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 आई। हद कहीं के हो। अउ का कहाथे, ते ह तोर भांचा ल मारत हस, ये ह तोर बाप होई कथे। ये मेचका ह मोर बाप होई गा, हैं? ना तो एकर कहीं ठिकाना, न कहीं ठिकाना। बड़ा अलकरहा होगे संगवारी हो। मैं ह दीदी भांटो ह काबर हूँ? काबर दीदी भांटो के लोग लइका नहीं हे, इकर मन के सेवा जतन करहूं, एक मुठा माटी दे दूहूं, ताने सफ्फा जमीन जायदाद के मालिक मैं बनहूं कहे रहेंव। अब यहाँ दे दीदी हा माँ अम्बे के पूजा करिस, लइका आगे, हैं? अब ये लइका हा बड़े बाढ़ही, तान धक्का मार के घर से बाहर। त मैं मरो मरो ये घर में 20 साल ले कमाहूं, त का मैं सुकून दइहान में जाहूं? नहीं, अइसन में नहीं बने। ये लइका ल मैं जिंदा नहीं बचाहूं। हाँ, नागपुर ले गुंडा बलाहूं अउ चक्कू पेलहूं। हाँ, मोर दिमाग खराब होगे। भांटो मोर बर मोबाइल लाय हे, कब काम आही? लगाता हूँ, बटन दबाता हूँ। ओरिजिनल मोबाइल है। ये दे। वाह दे, चल दिस। हेलो। हाँ, हेलो खान साहब, नमस्ते जी, नमस्ते। मैं मुकेश बोलत हूँ पांगरी से। हाँ, हाँ, हाँ। अभी वर्तमान में आप मन कहाँ से बात करत हो? हाँ? लेटरिन रूम से? तभे त कथों मैं कैसे खुशबू आथे कहत हूँ। ए खान साहब, अरे वहाँ निकलो जी, हाँ, जरूरी बात करना है। का? पानी नी ले हस? हाँ, त नी ले हस त मत ले न त। हम तो कभू कभू 3-4 दिन ले नी लेन। हाँ, वो कहीं नहीं हो, इसने वो चल देथे हो। हाँ, हाँ। हाँ, त सुनो खान साहब, काली 7:30 बजे ग्राम पांगरी म आके मिलो मोर से, हाँ। ये चौकी के पास है, हाँ, हाँ, 7:30 बजे। आपके फायदा वाली बात है। अउ का हे, हर बात ला मोबाइल के माध्यम से बताना अच्छा बात नहीं है। आप आहू तहन पूरा बात ला बताए जाही। तो कामे आत हो? होंडा में? अरे होंडा में आहू तो पोंडा हो जाहू। आप एक काम करो खान साहब, आप नागपुर से सीधा रेंगत रेंगत आओ, जल्दी पहुंच जाओ। ठीक, ठीक, ठीक। ये दाऊ जी। का होगे शांति? आई तुमन तो जानत हो दाऊ जी। हाँ। आज हमर घर गुड्डी के षट्ठी हे, नामकरण हे। नामकरण। देख तो नेवतहार सगा मन सब आ गे हे। हाँ जी। अउ फेर ये हमर गांव के टूरी मन ला खबर करे हो नहीं? मैं पूरा हमर गांव में पूरा निमंत्रण दे के आ गे। आई तो अभी कइसे नहीं आथे दई? मैं बेला घर गे रहेंव, हाँ। जल्दी आहू ऐसे कहिके, अभी तक के बेला नहीं आए। ए दाऊ जी। का होगे? आई पाँव परत हों दाऊ जी। खुशी रह, बेटी हो, खुशी रहो। मैं तोला कतका जान के तोला घर में बता के आहूँ। हाँ दाऊ जी। अब तो अभी आथस। दाऊ जी, हमन बिहनिया के आए हवन गा, अउ जतका सगा सील मन बैठे हे ना, तेला चाय पानी देवत हवन। तैं चाय नाश्ता बर देत रहेस। हाँ। तैं तो जानत हस बेला। हाँ। आज ये दे चौथापन में मोला भगवान ह चिन्हे। अई, चौथापन में दाऊ जी। अउ आज मोला सुग्घर अकन गुड्डू दे हे। अई, गुड्डू हव गा। हाँ बेटी। अउ ओकर आज नामकरण हे। अई, गुड्डू के नामकरण हवय। हाँ। ओकर सुग्घर लगा के नाम धरना हे। ए पांगरी बस्ती में तीर तार में काकरो नाम रहे मत रहे। अइसे ना? सोच विचार के नाम धरना हे। अब बढ़िया से नाम तुमन ला धरना हे। हाँ दाऊ जी। अइसे ना तस बेटी हो, नाम ला धर लो, अउ सुग्घर कने कर हाथ में नाम ला घलोक लिख दू या। अई, नाम ला घलोक लिख दू या। हाँ बेटी हो। देख तो बहिनी, अब गुड्डू हा काकर सही दिखत हे या? अई, गुड्डू ला किस या? हाँ। गुड्डू हा ना डिट्टो दाऊ असन हावे या। अई, अब ओकर नाक हे यो? अई, ओकर नाक ला किस या? हाँ। ओकर नाक हे ना डिट्टो ओकर ममा के नाक असन हावे या। अई, त सुन ना बहिनी, गुड्डू के नाम ला हमन ह नी पंचांग के हिसाब से नहीं धरन या। अई, त का के हिसाब से धरबो त या? अई, जे दिन गुड्डू जनमिस ना, हाँ। वो दिन चंदा ला चौदस परे रिहिस। चौदस परे रिहिस या? हाँ। अई त एकर नाम ला हमन ह चार अक्षर से धरबो या। या। ले बता बहिनी, तैं चार अक्षर से या। ले तैं बता या। मैं बताहूँ या? हाँ या। चार अक्षर से। हाँ। कुमार चंद्रा। अरे, बड़ सुंदर नाम धरे हस या। बड़ सुंदर के नाम हे ना। हाँ या। चलो माया दाऊ जी ल बताबो, बड़ खुश होही बहिनी। हाँ या। अई, अउ माँ किस ते बात ला भुला गिस का या? का बात ला या? अई, गुड्डू के नाम ला धर लू बेटी हो, तहन ओकर हाथ में नाम लिख दू किस या। ये नाम लिखे बर किस? हाँ या। अई चल या लिख आती है या। अई सुनत हस या? हाँ। ये एकर हाथ में लिख देते या। अई मैं ह नहीं लिखों, ये ह लिखही या। अरे बहिनी मैं लिखत हों या। कुमार चंद्रहास। लागी चली काटी रो नजरी हो, मयारू बेटा। झूला लागे चली काटी रो नजरी। झूला लागे चली काटी रो नजरी। लागे चली काटी रो नजरी हो, मयारू बेटा। झूला लागे चली काटी रो नजरी। झूला लागे चली काटी रो नजरी। बेला। हाँ। अई का नाम धरे हो बेटी? अई गुड्डू के नाम ला हमन ह बड़ सुंदर अकन चुटकुली धरे हवन या। अई त का नाम हे? कुमार चंद्र। देख तो दाऊ जी। बहुत सुघर नाम रखे हो बेटी हो। हाँ दाऊ जी। अउ मोर बेटा के अक्षर ला कोन लिखे हो? अई, ए गुड्डू के नाम लिखे तेला कथस गा? हाँ। अई, ए गुड्डू के नाम ला हमर गणेशी लिखिस हे गा। ए गणेशी लिखे हवे वो। हाँ। दाऊ जी। बड़ा सुघर प्यारा अक्षर में लिखे हवे, कतका पढ़े हवे। अई, चौथी में चार बार फेल होही। चौथी में चार बार फेल होय? हाँ। तभे पांगरिक मन एला मितानिन बनाए हवे। अच्छा गा। मैं एला ना मुँह मांगे इनाम दुहूँ। अई। अई, मोला इनाम देबे दाऊ जी? हाँ। अउ देबे भाई? देहूँ। ए बेला। हाँ दाऊ जी। आज हमर का खुशी मंगल के काम हे। ई हाव या। बढ़िया कुशल मंगल गाओ, नाचो गाओ, अउ मोर बेटा ला बढ़िया खेलावो। हाँ दाऊ जी। मैं तुम्हाला इनाम दूहूँ ना। इनाम दिही गा? हाँ। हाँ ले दाऊ जी, हमन नाचत हन गा। ले जाओ। तेरा हिम्मत कैसे हुआ मेरे सामने आने का? आज तक किसी ने मेरे सामने सर उठाकर नहीं चला और तुम मेरे सामने आ गए। ए! इतना जोर से मत चमका। क्या कहा? अरे, इतना जोर से मत चमका, यहाँ बहुत बड़ा धोखा है। क्या धोखा है? ये बता, नदिया पार में क्यों पोंका है? ए! मैं अभी गाड़ी से उतर कर आ रहा हूँ, नदिया में कब देखा रे? कोई दूसरा होही। तुझे मालूम नहीं बेटा मेरा वसूल क्या है। धोखा हो गया। इसलिए तो मेरे सामने मजाक करने लगा। परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे, परिंदे सलाम करते हैं उड़ उड़ के मुझे। मैं इतना मर्डर कर चुका हूँ कि लोग देखते हैं मुड़ मुड़ के मुझे। बोल बेटा, ये क्या है? चाकू है। पता चलेगा क्या काम आता है। नींबू काटथे। ए! नींबू काटने का नहीं रे। हाँ। इसे खंजर कहते हैं, खंजर। हाँ, हाँ। मारना काटना और जरूरत पड़े तो। अरे ये, हाँ? इधर है। अरे, मैं निंग का कहा? तीन घुमाऊंगा, कहाँ जाओगे पता नहीं चलेगा। अच्छा दादा, ये बताओ, हाँ। इस ग्राम में मुकेश नाम का आदमी कहाँ मिलेगा रे? मुकेश? मुकेश तो मोर नाम है। तुम हो? हाँ। बोल, कैसे याद किया मुझे? मैं तोला याद नहीं करे हूँ। अरे, फोन किसके पास लगाया था? जावेद खान के पास। किसके पास? जावेद खान के पास। अरे, मैं उसी का बेटा हूँ, उसी का बेटा हूँ। सूसू का बेटा है, सूसू का बेटा, सूसू का बेटा है, सूसू का बेटा। क्यों रे रामधुनी वाले, कौन सुसु का बेटा है रे? इही के है, हाँ। मेरा कहने का मतलब है, हाँ, हाँ। मैं जावेद खान का बेटा हूँ, जावेद खान का। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे मैं खान हूँ, खान। अरे पहली हमो खान। क्या? हाँ। क्या खाते थे? हम मछरी खान, बॉयलर खान। ए, वो खाने की बात नहीं। तो? अरे मैं लोटिया पठान हूँ, लोटिया पठान। ए बता, तोर पाछू में के ठा गठान? अरे ना मजाक किया ना तो छे के छे डाल दूंगा। बोल, क्या काम करना है? खान साहब। बताओ। 7 महीना के लइका है। क्या? हाँ। 7 महीना के लइका हे, ओला जान सहित मारना हे। बच्चे को मारना है। हाँ, हाँ। अरे मारना काटना ये तो हमारा धंधा है, धंधा। अच्छा, अच्छा। बच्चा मर जाएगा। जाओ मार दो। हो जाएगा बच्चे का मर्डर। जाओ मार दो। क्या ऐसे मर्डर होगा क्या रे? त सेठ चौन लाओं? वो नहीं। त? मारने के लिए मुझे सुपारी चाहिए, सुपारी। सुपारी? अरे ठेला के पास गए रहेंव, वो मोला कस के सुपारी दे हे। चल आधा ते खा। क्यों रे अकल के दुश्मन, ये कौन से दुकान की सुपारी लेकर आ गए? अरे सामने पान दुकान की सुपारी हे। अरे ये सुपारी नहीं। तो? सुपारी का मतलब होता है हाँ, हाँ। रोकड़ा, रोकड़ा, रोकड़ा। त अइसने नहीं बताते का कुमर्रा डोकरा? साला कुमर्रा डोकरा बोलता है। बच्चे को मारने का पूरा 50,000 लगेगा। 50,000 देहूं, फिर काम होही तेकर बाद में दूहूं। कोई बात नहीं। हाँ, हाँ। पहले बच्चे को मारूंगा, हाँ। उसके बाद पैसा ले जाऊंगा। ठीक है। चलो बच्चे को दिखाओ। चलाओ। आई चुप ना बेटा, ते आज काबर अब्बड़ रोथस रे? कोन जनी दाई ये लइका मोला आज बिहने के एक ठन बूता काम ला करन नहीं देत हे वो। का होगे शांति, का होगे, अब्बड़ चिल्लात हस? का बताओं दाऊ जी, आज गुड्डू अब बिहने के अब्बड़ रोथे या। बिहने के अब्बड़ रोथे? हव ना। लइका हा खेले बर जाए बर अब्बड़ सोचत होही। आई, अइसे दारी लइका मन आथे, गुड्डू खेलाती हूँ, मन आथे, अब बेला ला में के, वाह। ई दाऊ जी। का होगे? तुमन काला गोठियाथो गा? देख ना मोर चंद्रहास अब्बड़ जान के रोवत हवे। ई गुड्डू अब्बड़ रोवत हे। हाँ बेटी हो। कहीं नजर डीठ लगिस होही का गा? नजर डीठ नहीं लगे, मोर लइका खेले बर। हमर संग में खेले बर जाए बर रोथे गा। देख बेटी हो, फेर जल्दी से खेला के लहू ना। हाँ, माँ। ना, ना, वो अब्बड़ रोथे वो। अउ जल्दी खेला के लहू बेटा हो। हाँ। भूख मत मरन दू, हाँ? हाँ, दाऊ जी। ले जल्दी। या। अउ हमन केती गली में जाबो खेले बर या? आई, आज हमन हा तरिया पार जातेन का या? आई, तरिया पार में जाबो? हाँ या। नहीं या, वो चौक में जाबो या। आई, वो चौक में जाबो बहिनी। हाँ। आई, ले चलो त या। आई, भीर भीर खो। काबर लइका परई बर जोर। जनम जनम रे पांगरी के खोर। का हो गया? आई, मोर पेट पिरात हे बहिनी। आई, कइसे तोर पेट पिरात हे? आई, त मोला भूख लगत हे निया। आई, एकर पेला भूख लगत हे या? वाह, पांगरी के मन तो दिन भर रांधिन या, नंगत खा के नी आर दिया। आई, नहीं खाहूं बहिनी। आई, चंद्रहास भूखा गिस होही या। आई, हव या। त चलो चंद्रहास ला लेगबो बहिनी। आई, चलो बहिनी, चलो या, आई, चलो या। कहाँ गिस होही या? अब कोन लेगिस होही या? कहाँ गिस होही बहिनी? कहाँ गिस होही या? नो हरे बहिनी, नो हरे या। आई, सुन ना या। आई, बात हरे का या? नो हरे या, हरे या। आई, अब घर में जाबो ते नंगत के गारी खाबो या। हाँ या। अब कइसे करबो बहिनी? आई, अब कोई तन भगा जाए रहतिन का या? आई, चंद्रहास के मिलत ले हमन हा कोई डहर भाग जाए रहितेन या। आई, त जाबो ते कहाँ जाबो या? आई सुनत हस या? हाँ? तुमड़ी कसम मोर बड़े बाबू या दिया, अंकालू लटिया या। आई, त हमन ह ना देरी नी करन बहिनी, चलो जल्दी से भागो। अब तुझे मारूंगा रे, क्योंकि तुझे मारने के लिए मुझे 50,000 मिलेगा और पैसे के लिए आदमी क्या कुछ नहीं करता। इसी को कहते हैं सबसे बड़ा रुपया। दादा पहचाने ना भैया बोलते हैं। 50,000 के लिए ये खान तुझे कैसे तड़पा तड़पा के मारेगा और तू कैसे मरेगा, देख अपने मौत का तमाशा। अरे तेरे जगह तेरा बाप भी होता रे, उसे भी नहीं छोड़ता। 5 मिनट का समय है बेटा, हो जा मरने के लिए तैयार और कर ले अपने मौत का इंतजार। गोली गोली पे लिखा है मरने वाले का नाम। अरे, कतका घनघोर जंगल गा। अब तुम्हारा अंतिम समय आ गया है बेटा। ये खान तुझे कैसे तड़पा तड़पा के मारेगा और तू कैसे मरेगा, देख। कोन आदमी, कोन आदमी, रुक के, जब खड़े होते ना। इतना बड़ा धोखा, मैंने बहुत सारे मर्डर किया लेकिन आज तक ऐसा धोखा नहीं हुआ था। मेरे हाथ से हथियार छूट जाने का मतलब इस बच्चे में कुछ शक्ति है। देखता हूँ बेटा कितना शक्ति है और तू ये खान से कैसे बच। रुक जा! अरे कौन है रे? हिम्मत है तो आ सामने बढ़ और इस बच्चे को बचा। 50,000 के लिए इसे छोड़ दूं? इसे तो छोड़ूंगा नहीं रे। कोन आदमी, कोन आदमी उड़ान भाग के घुसते रहा? आखिर ये आदमी ओकर करत का रहिस? जे जगह ये आदमी खड़े रहिस, वही जगह जाए के बाद मोला पता चलही। आखिर वो आदमी मोला देख के ये ना भागिस काबर? उठा ले हथियार अउ लगा ले निशाना। अउ का सुनसान जंगल, अउ नानुक लइका के रोए के आवाज। कहाँ हस बेटा, कहाँ हस रे मोर लाल? बेटा! वाह बेटा, तैं काकर खाए के पटरी ला नंगात रेहेस रे मोर लाल? ये जंगल मा, ये जंगल मा तोला मारे बर लाए बेटा। चुप हो जा रे मोर लाल, मैं तोला इहाँ एके झन नहीं छोड़ों बेटा। हे परमात्मा, ये नानुक लइका ला एकर दाई के कोरा ले जंगल तक कइसे पहुंचा देस भगवान? मैं शिकारी आदमी, मैं शिकारी लइका ला कहाँ ले जाओं परमात्मा, कहाँ ले जाओं भगवान? चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप हो जा। माँ, माँ, वाह माँ, आज तैं मोर से का परीक्षा लेत हस मोर दाई? हाँ माँ, कई बार ये जंगल मा शिकार करे बर आए, कभू तो तोर कोनो मूर्ति ला नइ देखेंव माँ। आज जंगल मा तैं, ये नानुक लइका, मैं तोर महिमा ला समझ नइ पात हँव मोर दाई। माँ, का तैं मोला मोर पाप के प्रायश्चित करे बर ये लइका ला मोर कोरा में डारे हस माँ? हव दाई, मैं शिकारी आदमी हँव माँ, लाखों जीव के नाश करे हँव दाई। आज तोर दर्शन पाके धन्य हो गेंव माँ। आज के बाद, आज के बाद मैं कोनो पाप नइ करों माँ। ये लइका ला तोर आशीर्वाद समझहूँ माँ। येला अपन संग मा ले जाहूँ माँ, कभू दुख नइ देवँव दाई। चुप हो जा बेटी। वाह, एकर हाथ में नाव कुमार चंद्रहास। नाम हे बेटा। चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। जू, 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 जू। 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 अयोध्या का नंद लाला, ब्रज का उजाला है, तेरे लाल से तो सारा जग जुड़ा। मैं जात हूँ माँ, ये लइका ला बसंत ला ले जात हूँ माँ, मैं जात हूँ माँ। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। तुम्हारा काम हो गया। हो गया? अरे बच्चा खत्म। मानना पड़ेगा, आप में है इतना दम। समझो तुम्हारे रास्ते का कांटा साफ। मैं घोषणा करता हूँ, सभी किसानों का कर्जा माफ। मेरा 50,000 का क्या होगा? तोर ह नकदी होही। जल्दी लेकर आओ। जल्दी लाओ। जल्दी लेकर आओ। ये पूरा 50 है? अरे नत्थी के नत्थी है। मुझे विश्वास नहीं हो रहा है। अरे पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो, वॉशिंग पाउडर निरमा। कहने का मतलब पूरा 50 है। हाँ। कोई बात नहीं। हाँ। मुझे अपने काम का पैसा मिल गया। हाँ। और कभी जरूरत पड़े, हाँ। खान को याद करना। जरूर, जरूर। नंबर मालूम है ना? है ना। कौन सा? 102 वाला। अरे नहीं, नहीं, वो महतारी एक्सप्रेस का है। अच्छा, अच्छा। 347 में डायल करना। ठीक। पहुंच जाऊंगा। ठीक। नमस्ते। नमस्ते, नमस्ते। जाओ और दीदी भांटो ला पूछो कि भांचा चंद्रहास कहाँ है तेन ला। ए दीदी। मुकेश। ओए। या। ते कहाँ गे रहे गा? मैं तो घर में हूँ। अरे, मैं तो नहीं दिखाया। अउ ते हा कहाँ गे रहे, तेला बता। मैं हा मेला डहा गे रहेंव दीदी। आई मेला था। अकरहा मेला भरा है। या दई। रंग रंग के दुकान आ है। हाँ रे। फुग्गा आ है, खिलौना आ है, जलेबी आ है, रंग रंग के दुकान आ है दीदी। आई। कस रे? हाँ। रंग रंग के दुकान आहे, ते मेला ला ते घूम के आ गेस। हाँ। ते जानत हस मोर घर में एक झन भांचा है कहिके। हाँ। त नानचुन खिलौना ले नइ ला सके। मैं का सोचे बताओं हटो। का सोचे? एक झन मोर भांचा, भांचा ल मेला डहा घुमाए बर लेगहूँ। हाँ। तान भांचा फुग्गा ल ए कही तान फुग्गा लूहूँ। हाँ। जलेबी ल ए कही तान जलेबी लूहूँ। सही बात है। अइसे ना भांचा ल मैं हा लेगे बर आ हूँ। बनेच करे भाई, बढ़ियाच करे हस रे। त भांचा कहाँ तेल मोल दे। ए दई, ये टूरी मन ला देखो। आज तुमन ला पक्का गारी खवई तइसे लगथे वो। यहाँ दे दाई बिहने के लइका लेगे हवे। 3-4 बजे जाथे, अभी नइ लाहे तेला दे। ये मुखे। ओए। ते हो बेला टूरी घला जानथा? जानत हों दीदी। ओमन चंद्रहास ला खेलाए बर लेगे हे भाई। त ते काबर दे हो बे दीदी? मुकेश। हाँ। ते ह बिहने भजन नइ रहिस भाई। हाँ। हमर पारा भर के लइका मन हमर दुआर में आ गिसे। हाँ। तेन दाई जल्दी खेला के लाबो, अइसे कहिके लेगे हे गा। ठीक। जा भाई जल्दी से। ठीक है दीदी। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही त वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।